नासिर मोहन जो दड़ो में पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे अॻवान इंजीनियर सरदार तारिक अनवर सियाल मेहरा टीवी जे रिपोर्टर अब्दुल जब्बार मेमर सां ख़ुसूसी ॻाल्हि ॿोल कई आहे। अचो तव्हांखे ॾेखारियूं। कंहिं बि हिसाब सां ॾिसो, महांगाई एतिरी थी वई आहे, जेके माण्हू मां चवां त हिन महिल बेरोज़गारी, हिन महिल बुख बदहाली, जेको क्रेडिट जेको पीपुल्स पार्टी गवर्नमेंट जे टाइम में हिकिड़ी ख़ुशहाली ईंदी आहे, रोड रस्ता ठहंदा आहिनि, हिन नाअहल माण्हू उहा अहिड़े तरीक़े सां कई आहे त माण्हुनि खे बुख बदहाली में एतिरो कयो अथई, जेको तव्हां इहा शइ सम्झी छॾियो त जेको बदमनी थींदी उन जो सबबु बि हीअ बुख बदहाली ऐं हिननि जा जेके ग़लति फ़ैसिला ऐं हिकिड़ो नासमझ सियासतदान आहे। छो सियासतदान त आहे ई न, हर कंहिंजी फील्ड हूंदी आहे। उहो असांजे वकीलनि जे हिसाब सां, छो जो मां पाण बि वकील आहियां, हिकिड़ो मिसाल ॾींदा आहिनि त ब्यूरोक्रेट जॾहिं रिटायर थींदो आहे त पोइ पंहिंजी लाइफ गुज़ारण जे लाइ चवंदो आहे त छा कयां, पोइ चवंदो आहे ठीकु आहे दादा मां LLB करे ऐं पंहिंजो वक़्तु गुज़र कंदुसि न। ही दोस्त बि जे अगरि हिनखे को पाकिस्तान सां या मक़सदु को प्यार हुजे हा त हे क्रिकेट पंहिंजी उमिरि जवानियूं बेट बॉल में गुज़ारे, पोइ हिनखे जॾहिं रिटायर थियो त पोइ त हे त हिकिड़ो पार्ट टाइम जॉब ॻोल्हण आयो न। उन पार्ट टाइम जॉब वारो ऐं सियासी घराना जेके आहिनि उन्हनि में ॾींहं राति जो फ़र्क़ु आहे। उहा सोच जेका हिकिड़े वर्कर खे, हिकिड़े मुल्क खे अॻिते खणी वेंदी आहे, उहा सोच हिन में कोन्हे का। ऐं असांखे उमेदु आहे त इंशाअल्लाह ताला बिलावल साहब वज़ीर आज़म थींदो।